जय जोहार सांगी मन। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। असम के चाय बागान में काम करेक लगिन, श्रम करेक लगिन केवल झारखंड के आदिवासी मन के प्रमुखता से लेवल गेलक का लगिन, इकर का कारण रहे और आदिवासी मन भी का कठिनाई से या मजबूरी में असम गेले, चाय बागान में काम करे लगिन, सेकर बारे में आज के वीडियो में चर्चा करब। हमरे देखिला और जानीला कि असम के चाय बागान में काम करे वाला मजदूर मन अधिकतर आदिवासी है गए। मुंडा, उराव, संथाल, हो, खड़िया, किसान आदि जाति मन चाय बागान में काम करेना। उमन के संगे संगे मूल निवासी ओबीसी मन भी हैं, जैसे कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, बावरी आदि। लेकिन इमन बहुत कमतिया हैं और उमन के संख्या के अनुपात में आदिवासी बहुत बगरा असम के चाय बागान में काम करें, मजदूरी करें। तो अंग्रेज मन कैसन से केवल आदिवासी मन के है मुख्यतः असम के चाय बागान में काम करे के लिए, इकर कारण के जाने बहुत जरूरी है कि ऐतिहासिक तथ्य के हर आदिवासी के जाने जरूरी है। ये बुरंजी के हिस्ट्री के जे पात लुटियाए के देखे सकायला होले हमरे जाने सकब हमरे के आदिवासी मन कैसन मजबूरी में असम के चाय बागान में काम करे लगिन जाए रहे। 1826 में यंडबू संधि होलक और वो यंडबू संधि के संगे संगे ब्रिटिश मन असम में राज्यत्व पाए गए, असम के उमन मालिक बन गए। और वह समय रॉबर्ट ब्रूस सिंहफो राजा के संगे चाय गाछ के देखलक और चाय बागान बनाए के लगिन वो एक अच्छा बिजनेस शुरू करे। चाय के बिजनेस से दुनिया में बहुत पैसा कमाए सकबे से बात के अंग्रेज मन जाने सकले और से लगे चाय बागान बनाए के लिए कोशिश शुरू होलक। असम के डिब्रूगढ़, चबुआ, सदिया आदि जगह में पहला चाय बागान खोलल गेलक और बहुत जल्दी ढेर सारा बागान खोले के लिए शुरू कर लें। लेकिन असम के आदमी मन चाय बागान में काम करे नहीं चाहले, तो अंग्रेज मन भारत के अन्य प्रांत से आदमी मन के चाय बागान में काम करे के लगिन लाने के विचार कर ले और अंततः उ मन देख लें झारखंड के आदिवासी मन के असम के चाय बागान में काम करवाए लाने के सबसे अच्छा उपाय है कि और सेकर लगिन उ मन झारखंड छोटा नागपुर के आदिवासी मन के असम के चाय बागान में काम करे के लगिन लाने के उपाय खोज लें। और ई उपाय में सबसे बड़का रहे जमींदारी प्रथा। सन 1793 में Lord Cornwallis Permanent Settlement Act pass करलक और। उ एक्ट के जरिए जमींदारी प्रथा के शुरू करलक, जेकर से बंगाल के भद्रलोक कहे न बाबू मन बहुत कोई ई जमींदारी पालें और ई जमींदारी के द्वारा उमन अंग्रेज सरकार के द्वारा जमींदारी जमीन पालें, परमानेंटली जमीन पालें और उ जमीन के उमन के खाली राजस्व टैक्स देवे के रहे, लेकिन जमीन तो उमन के हो जाए रहे। झारखंड के आदिवासी मन, छोटानागपुर के आदिवासी मन, मुंडा, संताल, उरांव, हो, खड़िया आदि जनजाति मन के अपन अपन माटी बाड़ी रहे, जमीन रहे। से लगिन उमन कोनो टैक्स नहीं देवत रहे, न नागवंशी राजा के हो चाहे ब्रिटिश मन के भी। जब जमींदारी प्रथा के अंडर में आए गेलक उमन के जमीन, तो उमन के जबरन टैक्स देवे के लिए मजबूर करल गेलक और जे मन टैक्स नहीं देवे के चाहलें से मन के माटी से जमीन से अलग कर दिले, बेदखल कर दिले। और बेदखल करे के पीछे ओहे बेदखल करल हजारों आदिवासी मन के पछे असम के चाय बागान में काम करे के लगिन लेवल गेलक। हजारों की संख्या में आदिवासी मन के पैदल ही चाहे नाव के जरिए असम के चाय बागान में काम करे के लगिन लेवल गेलक। शुरुआत में कोई भी आदिवासी असम के चाय बागान में काम करे के लगिन जाए के मंजूरी नहीं दे रहे, लेकिन जब उमन भूमिहीन हो गए, जमीन विहीन हो गए, उमन के माटी बाड़ी जब जब्त हो गलक तो उमन मजबूरी में अपन पेट पाले के लगिन असम जाए के लिए राजी होले और उमन के ब्रिटिश राज अंग्रेज मन सरदार यानी कॉन्ट्रैक्ट बेसिस में असम में ले गए और कॉन्ट्रैक्ट के नियम अनुसार उमन के कई साल तक बागान में काम करके देवे के नियम बनलक। अगर उमन उकर आगे भाग जाए ना तो उमन के धैर्य के दोबारा बागान में ले जावत रहे और उमन के रूप में अत्याचार भी करल जात रहे। शारीरिक तौर पर उमन के प्रहार करल जात रहे। तो हमरे देखा थे कि अंग्रेज मन हमार आदिवासी मन के छोटा नागपुर से ठाइक के लोभ दिखाए के और जबरदस्ती उमन के भूमिहीन बनाए के असम के चाय बागान में काम करवाए के लिए ले जा रहे हैं और असम में बहुत ही कठिनाई परिस्थिति में जंगल साफ करके बागान बना ले हमार आदिवासी मन और उकर से आदिवासी मन के विशेष लाभ नहीं होलक। आज तक ले हमार आदिवासी मन के वेतन 250 रुपया से बगरा नहीं हो है, जबकि चाय बागान के मालिक मन करोड़ों के रुपया हर साल कमाए ना और सरकार करोड़ों रुपया चाय पत्ती के बेचल टैक्स से कमाएला। ये परिस्थिति में हमार आदमी मन कर आदिवासी मन कर आर्थिक स्थिति बहुत नाजुक है। उमन के ना पढ़े के सुविधा है, ना अच्छा पानी के सुविधा है, ना अच्छा घर के सुविधा है। उमन के बहुत ही दयनीय स्थिति में रहे पड़ेला। सरकार आज तक ले असम के आदिवासी मन के एसटी के स्टेटस भी नहीं देवाथे, जबकि आदिवासी मन एसटी स्टेटस पावे के योग्य हैं। और जैसन झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा और बंगाल के आदिवासी मन के एसटी के दर्जा मिले, ओहे लेखे असम के आदिवासी मन के भी एसटी के दर्जा मिले के जरूरी है। के आज के वीडियो में हमरे देख ली कैसन आदिवासी मन के अंग्रेज मन और जमींदार मन जबरन माटी से बेदखल करके असम के चाय बागान में काम करे लगिन मजबूर कर लें और वह मजबूरी के चलते आज असम में बड़ी संख्या में आदिवासी मन चाय बागान में काम कराते हैं। आशा करना ई वीडियो राउर मन के लगिन ज्ञानवर्धक रहा। अगर ई ज्ञानवर्धक सिद्ध हुआ थे तो वीडियो के लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। और अगर कोई आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर देबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।